राजनीतिक दल के बड़े-बड़े मुखिया आइस, केंद्रीय गृह मंत्री आइस, राहुल गांधी आइस, लेकिन आप सब मीडिया में देखत हव, ओकर बक्का फूटे हे बात बर, कुछु बोले हे? अरे, अउ नहीं तो ये घटना ऊपर निंदा ही प्रस्ताव कर देतिस, लेकिन बहिनी मन के 10 झन दुष्कर्म करे हे, ओकर बात ला कोन राष्ट्रीय पार्टी मन रखे? दू झन अमित शाह जी आइस हे, एक शब्द बोलिस, राहुल गांधी जी आइस हे, एक शब्द बोलिस, नहीं बोलिस। ओमन ला मतलब नहीं है, ओमन ला वोट से मतलब है। हमन वोटर। केंद्र में सरकार है भाजपा के, वो कहिथे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, लेकिन अभी देखत हन कि एमा के एक झन आरोपी खुद भाजपा मंडल अध्यक्ष के बेटा हरे। तेकर से हमर मन के मांग हे, ओमन ला बीच चौराहा में खड़ा करके जिंदा जलाना चाहिए, तब अउ दूसरा दुष्कर्म करइया मन सोचही। बहिनी के सम्मान में, बहिनी के सम्मान में, पुलिस प्रशासन होश में आओ, पुलिस प्रशासन होश में आओ, छत्तीसगढ़ प्रशासन होश में आओ, छत्तीसगढ़ प्रशासन होश में आओ। भैया, आरोपी मन ला तो जेल हो गे, फिर आप मन का चीज के मांग करत हो? आरोपी मन ला जेल होए हे, लेकिन एकर पुनरावृत्ति झन होवय लगातार। देखो, राखी के दिन रहिस हे, वो दिन ऐसे पवित्र दिन हे, पवित्र रिश्ता के दिन हे, वो दिन तो हर जोन है महिला मन ला एक बहिनी के नजरिया से देखे के दिन हे। लेकिन देखो, अतका ये कारण का हे एकर? हमर मन के मांग हे कि जोन कारण हे नशा, सूखा नशा, गोली खाए हे, गोली खा के नशा करत हे, दारू पी के नशा करत हे, सिलोसन सूंघ के नशा करत हे, ये शासन प्रशासन के चुस्ती के बाद होवत हे। कहीं ना कहीं तो मामला ऐसे हे कि शासन प्रशासन मिले हुए हे, ओला पता हे कि कहाँ ले गोली आवत हे, कैसे। ये सरकार ह नशाबंदी के किरिया खाए रहिस हे, अउ ये नशा ह मनखे ला तो अमानुष बना दे। आप देखो वो परिस्थिति ला कहूँ हमन केवल सोचथन भी कि दू झन बहिनी हे अउ रात हो गे, अंधियार हे, अउ 10-10 दरिंदा मिलके ओमन ला तो सोचे भी नहीं रहिस होही कि हमन जिंदा बच जाबो। येकर पुनरावृत्ति मत होवय, ये दोबारा दोहराए मत जाए। येकर सेती आप ला, हमला, पूरा मानव समाज ला आगू आए बर पड़ही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना चाहथे कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के संगे संग हर बहिनी, बेटी, महतारी मन सुरक्षित रहय। हमर महतारी तो हंसिया धर के खड़े हे, अउ वो हंसिया केवल धान लुए बर नो हे, अब तो वो हंसिया घेंच लुए के काम आही। मैं पूरा महतारी बहिनी मन ले, छत्तीसगढ़ के बहिनी मन ले आह्वान करत हूँ, आप सब अपन हाथ में हंसिया लेके घुमाओ बहिनी हो, अउ अगर कहूँ आपके अस्मत ऊपर कोनो हाथ आगू बढ़त हे तो हाथ छोड़ो, घेंच काटो। भैया, इतना बड़े कांड हो गे हे, लेकिन कोई भी ना बीजेपी सामने आथे, ना कांग्रेसिया मन सामने आथे, एकर पीछे का कहू? कहाँ आही बहिनी, कहाँ आही आगू? जेन मुख्य आरोपी हे, तेन बीजेपी के मंडल अध्यक्ष के बेटा हे, एक झन ह पुलिस के बेटा हे, अउ सबो झन ककरो न ककरो नेता मन के, मंत्री मन के रिलेशन के संबंधित हे सबो झन। देखो ना, राष्ट्रीय राजनीतिक दल के बड़े-बड़े मुखिया आइस, केंद्रीय गृह मंत्री आइस, राहुल गांधी आइस, लेकिन आप सब मीडिया में देखत हव, ओकर बक्का फूटे हे बात बर, कुछु बोले हे? अरे, अउ नहीं तो ये घटना ऊपर निंदा ही प्रस्ताव कर देतिस, लेकिन ओमन ला निंदा करे के घलो बेरा नहीं हे। आप देखो, ऐसे में कैसे शासन चलही? का छत्तीसगढ़िया मन अपन अस्मत लुटाए बर जियत हन? का हमन अपन हक अधिकार बर रस्ता में नहीं आ सकन? येला हमन बताए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना किरिया खाए हे। अपन प्रदेश के संस्कृति, भाखा के संगे संग हमर महतारी बहिनी मन के अस्मत बर लड़बो, मरबो, अउ मारे के मौका परही त मारबो घलो। भैया, एकर बाद तो अब महिला मन के सुरक्षा में सवाल उठे चालू हो गे। बिल्कुल सवाल उठ गे हे बहिनी। महूँ दू लइका के बाप हूँ, मोरो घर में बेटी हे, बहिनी हे, महतारी हे। आज संझा होते ही हर छत्तीसगढ़िया ला डर हो गे हे, कहूँ ओकर बेटी महतारी कहाँ हे, ट्यूशन पढ़े ल गे हे, नोनी ल फोन कर तो वो कौन जगह पहुँचे हे। ये डर, ये भय हमर मन के छाती में खुसर गे। त ये भय ज्यादा दिन ले मत रहय, ये घटना के पुनरावृत्ति मत होवय। ओकर सेती शासन प्रशासन करा हमन आयन। लेकिन आप देखो, ये कलेक्टर ला बेरा नहीं हे, मंत्री मन ला बेरा नहीं हे, ये मन सिस्टम काबर चलावत हे? हम जनता मन बर चलावत हे कि अपन खीसा भरे बर चलावत हे? एक बड़े सवाल हे यह। भैया, एकर बाद भी आप मन के ज्ञापन पत्र नहीं ये करही, स्वीकार नहीं करही, त का करहू आप मन? विडंबना हे। आप देखो, अतका जुआर ले हमन आए हन भाई, अतेक शांति से हमन यही तो चाहत हन ना कि हमर ज्ञापन ले ले, हमर दुख ला सुन ले साहब। अउ तोर करा नहीं जाबो त काकर करा जाबो? कलेक्टर जोन हे जिला के मालिक होथे, राजा होथे, ओला हमर दुख नहीं गोठियाबो त कोन ला गोठियाबो? अगर वो ह हमर दुख नहीं सुनत हे तो हमू मन ला ओकर जरूरत नहीं हे। फिर तैं छोड़ दे ये सिस्टम में बूता करे बर। अतका बड़ घटना होए हे, ओकर दुख रोए बर हमन आए हन, आप ला गोहराए बर आए हन, लेकिन आपके पास एक कनी समय नहीं है। कोनो कहत हे भात खाए ल गे हे, कोनो कहत हे दौरा म गे हे, कोनो कहत हे अमका म गे हे, ढमका म गे हे। त का तोला पता नहीं रहिस हे कि आही? अउ जेन जगह होबे तेन जगह ले आओ, ये जनता ये, तैं एकरे बर नौकरी करत हस ना? ये बड़े सवाल हे बहिनी। संगवारी हो, हमर पवित्र रिश्ता रक्षाबंधन के त्योहार ला ये आरोपी मन बदनाम करके रख दे हे। भैया, एमे आप मन का कहू? दागदार हे ये राखी ला। हमन सुरता करते साठ, ये राखी ला देख के हमर बहनी महतारी मन के सुरता आथे हमन ला। ये राखी देखथन तो मया उमड़थे, लेकिन ये राखी के दिन दरिंदगी होए हे। अब तो ये राखी ला देख के छत्तीसगढ़िया मन ये घटना ला सुरता करही। कतका बड़े दाग लगे हे, देखव आप। अब हर साल राखी में जब हमन ये राखी ला देखबो, त हमन ये घटना ला सुरता करबो। हमर बहिनी महतारी मन आंसू रोही। ये बहुत बड़े दुखद घटना हे, मानवता ला शर्मसार करे हे। फांसी होना चाही बहिनी। भैया, कब तक फांसी के मांग करत हो? हमर मन के तो गुहार हे, फास्ट ट्रैक में लावय ये केस ला, पुख्ता चार्जशीट बनावय अउ तुरते 15 दिन में जौन हे निर्णय आवय अउ बीच चौराहा में फांसी दे जाए, ताकि कोनो लइका अउ अइसने हिम्मत झन करय, राखी के तिहार ला दागदार झन करय, बहिनी महतारी मन के असमत ऊपर हाथ झन करय। होश में आओ, होश में आओ। गृह मंत्री होश में आओ। होश में आओ, होश में आओ। गृह मंत्री इस्तीफा दो। इस्तीफा दो, इस्तीफा दो। गलत काम करो। चूड़ी पहन के डांस करो। भूपेश बघेल गलत काम करो। चूड़ी पहन के डांस करो। भूपेश बघेल गलत काम करो। चूड़ी पहन के डांस करो। पुलिस प्रशासन मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। पुलिस प्रशासन मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ संदेश में आप मन का स्वागत है। संगवारी हो, बहिनी मन साथ होए हे बलात्कार, दो बहिनी मन के साथ राखी के दिन बलात्कार होए हे, तेकर से छत्तीसगढ़िया क्रांति सेना एमे बहुत आक्रोशित दिखात हे अउ छीना झपटी होवत हे। आप मन देख सकत हो कतना मात्रा में भीड़ ह मौजूद हवे। कोन हमर बहिनी मन के, दू झन बहिनी मन के 10 झन दुष्कर्म करे हे, ओकर बाद ला कोन राष्ट्रीय पार्टी में रखे? दू झन अमित शाह जी आइस हे, एक शब्द बोलिस, राहुल गांधी जी आइस हे, एक शब्द बोलिस, नहीं बोलिस। ओमन ला मतलब नहीं है, ओमन ला वोट से मतलब है। हमन वोटर हन छत्तीसगढ़िया मन हा। छत्तीसगढ़ के धनी राज्य में ये ओकर लोग लइका मन के साथ का घटना घटत है, एला आप देख सकते हो। अभी कलेक्टर साहब को क्या ज्ञापन में क्या विशेष आप मांग कर रहे हैं? ज्ञापन में यही देवत हन कि अइसन जो दुष्कर्म करे है, ये मन ला कोई फास्ट ट्रैक कोर्ट में ओकर मन के सुनवाई हो और जल्द से जल्द ओमन ला फांसी के सजा हो, काबर कि अइसन सजा के, अइसन दुष्कर्म करे है, घटना करे है, तेकर माफी के कोई सवाले नहीं है एमे। एमे फास्ट ट्रैक कोर्ट में एकर मन के सुनवाई हो और फांसी के सजा हो तत्काल। मोर नाम धीरेन्द्र साहू, रायपुर शहर जिला अध्यक्ष, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। ये शराबबंदी ना करके शराब ला इतना बढ़ावा देवत हे कि हर दूसरा तीसरा घर के बाद में शराब कोचिया मिल जाही। ये लइका मन शराब पी के ये सब घटना ला अंजाम देवत हे, यही मुख्य कारण हे। अउ एकर दोषी भूपेश बघेल अउ ओकर कांग्रेस सरकार हे। अभी एक सूचना और जो दुष्कर्म हुए हैं, तो किसके खिलाफ आप लोग आवाज बुलंद करते नजर आ रहे हैं? आज हमन यहाँ आए हन काबर कि ये दुष्कर्म घलो ह ऐसे हो गए हे कि ये आजकल राजनीतिक मुद्दा हो गए हे। अउ यहाँ हमन एकर सेती आए हन कि ये भाजपा अउ कांग्रेस वाला मन ये मुद्दा में आवाज़ नहीं उठा पावत हे। काबर नहीं उठा पावत हे? एक तरफ जेन केंद्र में सरकार हे भाजपा के, वो कहिथे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, लेकिन अभी देखत हन कि एमा के एक झन आरोपी खुद भाजपा मंडल अध्यक्ष के बेटा हरे। तेकर सेती भाजपा वाला मन विरोध करे ल नहीं आवत हे। अउ वही हाल कांग्रेस के, ये जेन घटना होए हे वो नशाखोरी के कारण होए हे। कांग्रेस जब सत्ता में आए के पहली वादा करे रहिस हाथ में गंगा जल ला लेके कि हमन यहाँ नशाखोरी बंद करबो, दारू ल बंद करबो कहिके, लेकिन आज आप देखो नशाखोरी यहाँ छत्तीसगढ़ में इतना बाढ़ गए हे। आप जाके देख लो, भाटागांव तरफ जाके देखो तो स्कूल ड्रेस में लइका मन गांजा फूकत आप मन ला मिल जाही। ये हाल यहाँ नशाखोरी के हे। अउ यही नशाखोरी के कारण बहुत ज़्यादा यहाँ अपराध बढ़त जात हे। अउ वो ये नशाखोरी के परिणाम ये दुष्कर्म हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। मैं शिवेंद्र वर्मा, प्रदेश महामंत्री, छत्तीसगढ़िया युवा क्रांति सेना। हमर मुखिया किथे गढ़बो नवा छत्तीसगढ़, का अइसने गढ़त हे नवा छत्तीसगढ़? हमन ला नहीं चाहिए अइसने छत्तीसगढ़, हमन ला शांति अउ न्याय के छत्तीसगढ़ चाहिए, जिहाँ हमर बेटी महतारी मन सुरक्षित रहय। अउ हमन ला कुछ नहीं चाहिए। अउ ये जेन करे अपराध, ओमन ला फांसी नहीं चाहिए, ओमन ला बीच चौराहा म खड़े होके आग में जलाना चाहिए। यही हमर मन के मांग हे। फांसी तो जाके चुपचाप मर जही, जनता नहीं डरय ओकर से, लेकिन जब तक ओमन ला कड़ी से कड़ी सजा नहीं मिलही, हाथ पैर जलाना या पूरा जिंदा जलाना, ये हमर मन के मांग हे। ओमन ला बीच चौराहा म खड़ा करके जिंदा जलाना चाहिए, तब अउ दूसरा दुष्कर्म करइया मन सोचही। अन्य प्रदेश के कलेक्टर हे, जेन छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के ज्ञापन ला घलो नहीं ले सके। मैं पूछना चाहत हूँ, ये चौथा घांव हरे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला इहाँ आवत ज्ञापन सौंपे बर, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार ला ओमन ला देवाए बर। हमन ह ओ दुष्कर्म पीड़ित बहिनी मन के मान सम्मान ला तो वापस नहीं ला सकन, लेकिन ओकर हक अधिकार बर तो इहाँ आके लड़ सकथन। तो कलेक्टर साहब ला घलो हमर सम्मान करना चाहिए कि नहीं करना चाहिए? एक ठो ज्ञापन, छत्तीसगढ़िया मन के एक ठो ज्ञापन ला लेके भी ओला समय नहीं है। अइसना हम कैसे कलेक्टर करी? कैसे रायपुर जिला में संभालत होही? जब तक कलेक्टर साहब हमर हाथ से ज्ञापन नहीं ली, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एमएलए नहीं घुसे। बैठबो। दिन ले नहीं आए, 4 दिन ये बैठबो, भूखा प्यासा, भूख हड़ताल में बैठबो। लेकिन हम ज्ञापन ला कलेक्टर साहब। कलेक्टर साहब एक काम कर। चूड़ी पहन के डांस कर। कलेक्टर साहब एक काम कर। चूड़ी पहन के डांस कर। संगवारी हो, देखो, जहाँ पर हमर नेता मन ल, बीजेपी अउ कांग्रेस ल सामने आना चाहिए, वहाँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन सामने आए हे। देखथन कि सरकार ह कब तक इंकर मांग ल सुनथे कि चुप्पी साध के बैठे हे, कब तक इंकर मांग ल सुनथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो।